सदा तरोई फूले नहीं, सदा सावन होय, सदा जवानी ग नी रहाय। सदा तरोई फूले नहीं, सदा सावन होय, सदा जवानी वो नी रहाय। सदा जिए न कोय, सदा जिए न कोय, टूरी सदा जवानी वो नी रहाय, ये दे नी रहाय रामा ये दे जी। टूरी सदा जवानी वो नी रहाय, ये दे नी रहाय रामा ये दे जी। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है संगवारी हो। आज हमर बीच में बैठे हे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ पंडवानी गायिका जानकी बाई बंजारे जी हमर बीच में हवे, और आज इखर मन से हमन गोठ बात करबो और जानबो इखर मन के बारे में। और तो बिल्कुल बने रहो संगवारी हो हमर ये वीडियो में। तो देर ना करते हुए सीधा अब गोठ बात करथन बंजारे जी से। आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय सतनाम, जय जोहार। जी। सबले पहले तो आप मन ये बताओ, आप मन के जो है जन्म जो है कहाँ होय रहिस हे, पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? मोर जन्म होय रहिस हे कलकत्ता में। अच्छा। मोर पिताजी और मोर माँ है, कलकत्ता में रहत रहिस हे, तो वहीं चटकल के काम करत रहिस हे, सामगंज में, तो वहीं मोर जन्म होय रहिस हे। ओकर बाद में जब हले चले ल धरे हूँ अच्छा से, तो मोर मइके जो रहिस हे घोरारी, पाटन करा के घोरारी, वो घोरारी में आके वहाँ मैं पले हूँ। बहुत दिन तक से घोरारी में रहे हूँ। ओकर बाद में यहाँ वहाँ मोर पिताजी मन जैसे जैसे रोजी रोजी कमाइस, तब गए हूँ। रायपुर में भी काम करिस खदान में, यहाँ भी डीएमसी में काम करिस, यहाँ भी आए हूँ मोर माँ के साथ में। और इसने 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 मोर जिंदगी ये होते पहात रहिस हे। पढ़ाई लिखाई कहाँ तक होय हे? कुछ नहीं पढ़े हूँ दादा, पहली पढ़त रहूँ बस। अच्छा। तब मोर पिताजी खत्म हो गए। अच्छा। पहली पढ़ते पढ़ते मोर पिताजी खत्म हो गए। और मोर माँ हे ते ह छोटे, मोर 7 साल के मोर उम्र रहिस हे, रायपुर में लालिस और रायपुर में रोजी मजूरी करत रही। कैसे टाइप के जो है पंडवानी गाय के शुरुआत होइस हे, कब के बात रहिस होही जब पंडवानी गाय धरे हो, कोन हा सिखाइस हे, एला बताओ शुरू से अब तक के सफर ला। अच्छा, मोर पंडवानी जो सिखाइस ना, मोर गुरु हे दनिया के रहिया। दनिया? हाँ, दनिया, ननकट्ठी करा के दनिया। अच्छा। दनिया और कोड़िया नाम के गांव, सिली नाम के गांव है। त विशाल नाम के मोर गुरु रहिस हे, पेटी मास्टर, और कुलबुल नाम के मोर रागी जो रहिस हे, वो सिखाइस हे, और चुरावन नाम के तबला मास्टर रहिस हे। वो तीनों करके मोला एकदम सिखात रहिस हे। पुस्तक ला पढ़ पढ़ के, पढ़ पढ़ के मोला बतावत जाए, ये कथा ऐसे, ये कथा ऐसे करके, और वो ओतका कथा ला ना रिहर्सल में गावत रही हूँ। अच्छा। जतका ल मुखरा बताए ना, त पढ़े लिखे त नहीं हो। ओतका कथा ला मोला वहाँ कहना रहा है, रिहर्सल में। अच्छा। रिहर्सल में गावों, कही कही के। ओकर बाद में 2 महीना के बाद में ऐसे माँ सरस्वती और माँ संतोषी के कृपा, जय संतोषी पंडवानी पार्टी में अपन नाम रखे रहे हूँ, अच्छा। पंडवानी के। तो वो संतोषी माता की व्रत करत भी रहे हूँ। वो बखत बाबा की व्रत सोमवार के भी करत रहे हूँ, घासीदास बाबा के, और संतोषी माता के शुक्रवार के व्रत करत रहे हूँ। तो ऐसे माँ के मर्जी मोला जैसे सपना देथे ना, वैसे सपना दे के, जा बेटी करके मोला आशीर्वाद दे के मोला पंडवानी सिखाइस। तो ओकरे कारण मैं जय संतोषी पंडवानी पार्टी एकर नाम रखे रहे हूँ। हाँ, तो वही मोर गुरु मन मिलिस, तो गुरु मन मोला ओला सिखावत गिस। तो 2 महीना के अंदर में दादा, मैं 2 महीना के अंदर में मोर पार्टी निकाल दिस। अच्छा। हाँ, 2 महीना के अंदर पहली पार्टी में गिरहोला में देव, सबसे फर्स्ट। अच्छा, हाँ। गिरहोला में। अहिवारा के पास। हाँ, अहिवारा के पास, गिरहोला में पहली, मतलब वह आदि परब के कथा ले वहाँ। आदि परब के कथा में नहीं, मस्त वहाँ अच्छा कथा के हूँ। पहली प्रोग्राम में मोर बहुत मतलब नाम शोर होइस। नाम होइस, जी। हाँ, ओकर बाद में तहले फिर बगरत गिस मोर प्रोग्राम। अच्छा। चारों तरफ। हाँ, बिलासपुर जिला में प्रोग्राम करे हूँ, नवागढ़ जिला में प्रोग्राम करे हूँ बहुत। ए डहर नागपुर में भी जब प्रोग्राम करे हूँ, ए तरफ कोमाखान तरफ, चारों तरफ गए हूँ मैं पंडवानी। तो अभी भी आप मन के पंडवानी जय माँ संतोषी पंडवानी पार्टी चलत हे? हाँ, चलथे। जब नरियर मिल जाथे ना, जात हूँ दादा, जात हूँ। जी, जी। अभी भी जात हूँ। के झन हबो? हमन, हाँ, छः झन हन। छः झन हन? अच्छा। हाँ, पेटी वाला है, तबला वाले है, बेंजो वाला है, झुमका वाले है, मैं गायिका हूँ और ढोलक वाले, ऐसे करके छः झन हन हमन, सब झन करके। अच्छा, एको घाव आप मन ला दूरदर्शन में, आकाशवाणी में जाए के मौका मिलिस हे? नहीं मिले ददा, नहीं मिले हे। हमन ला मौकाच नहीं मिले, हम अंधियार में बैठे हन एकदम। हमला कोई ले गइस नहीं त का करबो? अपन अंधियार में गाँव गाँव में जा जा के अपन भजन गात रहे। जी, जी। हाँ, नहीं मिले हे, ये मौकाच नहीं आए। और कैसेट वगैरह? कैसेट वैसेट कुछ नहीं बनी है। अच्छा, जो है अभी मंच देथव बस? मंच में देत रहे, हाँ, हाँ। हाँ। अच्छा, तो पंडवानी के साथ ही साथ आप मन हा अउ अन्य जो है, जैसे बात करन तो पंथी गीत भी जो है आप मन हा गात रहे हो, तो ओकर बारे में भी बताओ। देख, पंथी जो है ना, तो लइका मन ला, छोटे छोटे लइका मन ला लेके पंथी पार्टी चलात रहे हूँ मैं। अच्छा। हाँ। मतलब पंडवानी, वो चलते चलते। चलते चलते। चलते चलते। अच्छा। और पंथी पार्टी में जात रहे हूँ, लइका मन ला छोटे छोटे धर के जात रहे हूँ, और बहुत जगह गे हूँ तक प्रतियोगिता में जात रहे हूँ, लइका मन के साथ में पंथी गात रहे हूँ। पंथी गाते गाते थोड़ा बहुत घासीदास के भजन भी गा लेत हूँ। अच्छा। ओकर साथ में जैसे उषा बारले गाथे, शांति चेलक गाथे, समय शास्त्री गाथे, ऐसे कर किस्म के ना भजन भी ओकर गा लेत हूँ ददा। जी, जी। और ओकर साथे साथ में गोपीचंद भजन, गाँव मर्रा वाले रहिथे, साथ में वो गायक हे, अउ मैं हा गायिका के, मैना माता के पाठ करथौं, अउ वो हा मोर बेटा गोपीचंद के पाठ करथे। अच्छा। हाँ, तो अभी वहाँ तक दूरदर्शन तक हे है, हो गए हे, एक दू जगह चल दे हन, और सेक्टर 1 में भी प्रोग्राम दे हन, बड़े बड़े मंच में। अभी राजिम में प्रोग्राम दे हन गोपीचंद। जी। हाँ, गोपीचंद जो ऐसे हे, भरथारी हे। भरथारी के बहिनी मैना माता, मैना माता के बेटा गोपीचंदा देश बंगाला के रहइया ए, और ओकर पिता के नाम तिलोखी। तिलोखी जो हे ना, तो मैना माता ला सुंदर शादी करके लाथे, और शादी करके लाए के बाद में सुंदर से कुछ दिन बिताथे, और बिताए के बाद में नहीं, सेना सजा के क्रिकेट खेले बर, मतलब, जंगल चले जाथे। अच्छा। और जंगल जाथे ना, तो जाते जाते कहाँ निकल जाथे? एकदम कौरव नगर, त्रियक राज। त्रियक राज में जाथे, तो ओ पार ये नंदी रहिथे, ओ गेरवा नंदी, गेरवा नंदी ही रहिथे, तो ओ पार तिरिया राज रहिथे, ए पार मतलब देश बंगाला का राज रहिथे। हैं? तब तिरिया राज में नहीं, मतलब सब नहाए ला आए रहिथे, जदवहीन मन नहाए ला आए रहिथे, तो देखथे नहीं नाऊ ह, नाऊ देखथे तब कहिथे, "यहाँ ये मन तो बिना वस्त्र के नहावत हे," तो हाँस देथे। हाँसथे तो सब जदवहीन आके जाके देखथे, तो ये तो पूरा तम्बू तना हे। कहाँ के राजा आके चढ़ाई करे हे। तब कहिथे, "राजा, यहाँ से तम्बू तोर हटा और तोर देश चले जा, नहीं तो फिर लड़ाई में तैयार हो जा।" ऐसे कहिथे। तो राजा कहिथे, "मैं पीठ दिखा के नहीं जाऊँ, मैं लड़ के जाऊँ, का तोहर मन के साथ में नहीं सकूँ?" तो लड़थे दादा, तो वो मन तबल फरसी के चलैया, हैं? तब अब एकर मन के जादू के चलैया, तो जादू में कहाँ चलही ओकर मन के तबल फरसी ह? ओ मन ला सब ला पूरा जतका सेना सजा के आ रहिथे ना, सब्बो ला पत्थर बना देथे, कारी पीर में चावल मार के। अच्छा। राजा से लेकर सब ला पत्थर बना देथे। तब वहाँ से जब राजा निकले रहिथे ना, तब मैना माता ला कहे रहिथे, "देख मैना माता, मैं जाए बर जात हूँ ना, तो ए आंगन में तुलसी के झाड़ लगा दे, अउ तुलसी के झाड़ ह जब हरा भरा रही, तब ते जानबे कि मोर पति मोर दुनिया में जिंदा है। जी। अउ नित प्रतिदिन तोर मांग के सेंदूर लगाबे, वो ह सुंदर अच्छा रही, तब ते जानबे मोर पति अच्छा है। दीपक जला रहिबे, वो दीपक कोई बुझ जही तुलसी के चौरा में, त जान डरबे मोर पति ह दुनिया में नहीं है।" अच्छा। ऐसे करके तब जे एला पत्थर बनाइस ना, तो दीपक बुझ गे, तुलसी के झाड़ सूख गे, हैं, ओकर मांग के सेंदूर हे कुम्हला गे। जी। तो जान डरिस के जाने के बाद में कहिथे, "मैं अब का जीहूँ, मोर पतिच नहीं है, तो मैं का जीहूँ?" तो ओकर घर में चौंपी नाम के एक दासी रहिथे ना, तो चौंपी नाम के दासी कहिथे, "बेटी, अब मैं दुनिया में नहीं जी सकूँ।" तो वो दासी समझाथे, "नहीं माँ, तोर पेट में जो बालक है, ओला तो कम से कम जन्म दे दे, दुनिया ल देख रेख करही, अउ राज ला कोन चलाही?" ऐसे करके तो माता मैना माता संतोष के जी के रह जाथे। तो कुछ दिन के बाद में वो गोपीचंद जन्म धरथे। जी। अउ गोपीचंद जन्म धरथे तो 7 साल के जब हो जाथे ना गोपीचंद ह, तो गली में लइका मन के साथ में खेले ल जाथे, अउ लइका साथ में खेले ल जाथे तो सब झन ह सबके बाटी भौरा सब ल तोड़ फोड़ देथे। तब सब झन के महतारी कहिथे, "ये लइका एतका भी हे, त तुमन कहो रे बेटा हो, अतेक बहे वाले हस, ताकत वाले हस, त तोर बेटा, तोर बाप ह पत्थर बने, जाके कौरव नगर में तेला जिंदा करके लाते, तब तो जानतेन। ऐसे करके ताना मारहूँ, ऐसे कर। तब दूसरा दिन जाथे खेले ला, त सब लइका ओला ताना मार देथे। ओकर बाद में अपन माँ करा आथे, "माँ, मोर बाप कहाँ हे? मैं माँ, माँ सब दिन जानेंव, अउ मोर पिताजी कहाँ हे?" "नहीं बेटा, तोर पिताजी खतम हो गे।" तो नइच माने, "जब तक नहीं बताबे, जब तक मैं ह पेट कटारी करके मर जाहूँ।" ऐसे करके तब बतायल हो जाथे आखिरी में, "तोर बाप ह सैना सजा के गे हे बेटा, कौरव नगर में जाके पथरा हो गे हे।" जी, तो ये रहिस हे, ये बतात रहिन हे गोपीचंद के बारे में। और संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, गोपीचंद के कथा अगर आप मन ला अउ ज़्यादा विस्तार से जानना है तो यूट्यूब में हबे वीडियो, और विस्तार से लंबा हबे पूरा जो है आप मन ला देखे बर मिलही। गोपीचंद करके आप मन जैसे सर्च मारहू, जानकी बाई बंजारे ऐसे करके, तो बिल्कुल आप मन ला ये वीडियो मिल जाही यूट्यूब में, ओमे जाके मन ह पूरा अच्छा से जो है देख लूहू और समझ सकहू। तो आप मन ये बताहू, पंडवानी गात हो, पंथी गीत आप मन ह गात हो, हाँ, हाँ, हाँ। और अभी जो है गोपीचंद के बारे में भी आप मन बताए हो, हाँ। ओखर अलावा अउ आप मन ह का-का कुछ करे हो, अभिनय नाटक में कुछ काम करे हो? परख नाटक हे ना, महेश वर्मा के साथ में हमन परख नाटक में दे रहेन, त मैं ढेड़हिन के पार्ट करे रहेंव। अच्छा। अउ एकरारनामा जो हे ना, ओकरेच महेश वर्मा के साथ में मोर भतीजा राजेन बारले के साथ में रहे हूँ, त ओमे मैं माँ के रोल करे हूँ, लड़की के माँ के रोल। अच्छा। हाँ, ओमे दोनों नाटक में मैं काम करे रहे हूँ। हाँ। हमार दर्शक संगवारी मन ला एकाध ठन कोई भजन सुनाहू आप मन। पंथी के सुनात हूँ। बोल गुरु घासीदास बाबा की जय। मोर बेटा ला घासी कहिथे दीदी, मोर लाला ला घासी कहिथे वो। मोर बेटा ला घासी कहिथे दाई, मोर लाला ला घासी कहिथे वो। सत के पुजारी ये मोर बेटा हा, सत के पुजारी ये मोर बेटा हा, दुनिया में नाम कमाही कहिथे। मोर बेटा ला घासी कहिथे दाई, मोर लाला ला घासी कहिथे वो। खांदे जनेऊ गले म कंठी माला, बेटा मोर दिखे जोगी भेष वाला। खांदे जनेऊ कंठी माला, लाला मोर दिखे जोगी भेष वाला। अंगे भभूत लगाही कहिथे, अंगे भभूत लगाही कहिथे, मस्तक में चंदन सोहे कहिथे। मोर बेटा ला घासी कहिथे दीदी, मोर लाला ला घासी कहिथे। मोर बेटा ला घासी कहिथे दाई, मोर लाला ला घासी कहिथे। बोल गुरु घासीदास बाबा की जय। बहुत सुघर। आप मन हा बात करन पढ़े लिखे नहीं हो, फिर भी जो है अतेक जो है बात करन पंडवानी गात हो, पंथी गीत गात हो, नाटक में भी काम करे हो, तो कैसे ये सब हो पाथे? कतेक आप मन के लिए कठिन है कि आसानी से हो जाथे? दादा, माँ सरस्वती और बाबा के देन हे। मैं जो सोचथंव ना, वो ऑटोमेटिक वहू ला ख्याल आ जाथे, ध्यान आ जाथे। ऐसे जो सुनथंव, मैं हा गाना ल सुनत हंव कि ज्ञान कुछ रूपी के सुनथंव, वो मोर अपन कंठागर में आ जाथे। जो गात रहिथे, ओला मैं धर लेथंव, मैं धरे हुए जो ज्ञान ला मैं पकड़ लेथंव। पढ़ पढ़ के पुस्तक जो बताही ना, ओला मैं पकड़ लेथंव। हाँ, अउ पढ़े लिखे तो नहीं हंव, बताते हिसाब से चलथंव। हैं, ना मैं एक पंडित, ना मैं ज्ञानी पंडित कहाऊँ, मति अनुसार राम गुण गाऊँ। हाँ, पंडित तो नो हंव ददा। काबर चार वेद, छह शास्त्र, नौ व्याकरण, 18 पुराण, महाभारत ला माँ सरस्वती अउ हजार मुखड़े वाले शेष नांग तो वर्णन नहीं कर पाइस, तो मैं एक मुखड़े वाले कहाँ से वर्णन कर सकतों? एक मति अनुसार एक कथा ला कथों। सुने के, सुन के, वो भी गुरु मन के सुन के कथा, चार संत के कथा, सुने कथा, यही ला बताथों। आप मन ह अभी वर्तमान में कोन गांव में रहिथो, कोन जिला पड़थे अउ कोन कोन रहिथो घर में, परिवार में कोन कोन हे? परिवार में तो मैं एके झन अभी रहिथंव ददा, है अकेला, बेटी हे, बेटा हे, सब हेवे, मगर एके झन रहिथंव, ओमन से अलग रहिथंव। अब पाले नहीं बेटी बेटा मन, त आज तो काकरो पाले नहीं, त मोरे का पालही। मैं अकेला अपन बनी भूती करके जीथंव। अउ ये दे अमलीडीह करा के, अमेरी अमलीडीह करसा घुघुवा करा के भाठा गाँव हे ना, उहें घर हवे मोर। हैं, दुर्ग जिला पड़थे, बटंग थाना जे हे, पोस्ट पड़थे, अउ भिलाई थाना पड़थे। जी, जी। हाँ। आप मन ह तंबूरा धरे हो, तो कहीं ना कहीं दर्शक संगवारी मन ह थोड़ा बहुत पंडवानी के जो है झलक देख लेते हैं, सोचत रहिन होही, तो हल्का से थोड़ा झलक दिखाते हो। हाँ। जी। रामे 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 गा, रामे रामे भैया, रामे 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 हे। राजा गा ये दिन कइसे गा, ये दे बोले दाई, राजा संतानु के कथा ये। ये दे बोलत हे वो पांचों पांडव ये ना, वही समय में ये दिन बोले गा, जेला बोले गा, जेला बोले भाई। मोर माता ये कुंती के कथा गा, ये दे कहे गा, ये दे भाई। सदा तरोई फूले नहीं, सदा सावन होय, सदा जवानी ग नी रहाय। सदा तरोई फूले नहीं, सदा सावन होय, सदा जवानी हो नी रहाय। सदा जिए न कोय, सदा जिए न कोय, तोरी सदा जवानी हो नी रहाय, ये दे नी रहाय रामा ये दे जी। तोरी सदा जवानी हो नी रहाय, ये दे नी रहाय रामा ये दे जी। अइसने छोटे मोटे अइसने गाथंव ददा। जी, बहुत सुघर हे आप मन के। बचपन में कोन ला देखव त लगे कि महूं जइसे पंडवानी गाथंव, कोन ला देखव ज्यादा? अच्छा, इहें कुकदा म रहत रहेंव ना, डीएमसी में मोर भाई उई मन सब परिवार मन काम करत रहिस ना, त तीजन बाई के पंडवानी आ रहिस हे। तब रात के हमन जावन भजन देखे ल ना, त भजन ला देखन रात के, त कहन अच्छा भजन गाथे, एकदम स्टोरी से गाथे, अउ अच्छा भाव तक नृत्य बताथे, अइसे करके मोर दिल में एकदम, एकदम हो जाए, जानू मन महूं चल देंव का स्टेज में, महूं कहीं कहीं गावंव का, अइसे लग जाए मोला। अउ सुबह कन होतिस ना ददा, त ओकर एक ठन वंदना गाना गाए ना, त का बता, मोर दिल दिल में बस जाए, ओकर दो गाना एक दिल में बस जाए। वो कहाय, "शंकर के लाला हो मोर गणेश देव महाराजा, शंकर के लाला जी मोर गणेश देव महाराजा, तोर मुसवा बहन में सभा में आबे भाई, मोर आई के सभा में ते लाज बचा दे मोहन।" यही गाना गाए ना, वो मोर आत्मा में धंसे। अउ आके चार झन ला सकेल लेतेंव, चाहे दाई मन ला होय, चाहे लइका मन ला होय, अउ कहीं कुछ धर लेतेंव, उसने तमुरा बजावत हंव कहिके, अउ गाए के महूं चालू कर देंव ओकरे गाना ला। वो मोर दिल में बस गे ददा, तीजन बाई के। वही दिन से नहीं, मैं भजन गाए के मोला पूरा मोर आत्मा में ठान लेंव। तेकर बाद में मैं गुरु खोजे बर चल देंव। बहुत जगह जगह गुरु खोजे हंव। वहाँ हेमिन बाई कर गे हंव, झाड़ू राम हे कर, वो हे कर गे हंव, अमर सिंह करा। ओकर बाद बहुत जगह जगह गे हंव, तेकर बाद में दनिया सिली गे हंव। वो मोर गुरु मन सिखाइस। अभी समय समय में आप मन के कार्यक्रम लगत रहिथे? हाँ, कभी कभी, कभी कभी तो लगथे ददा। आजकल वीडियो ह तो मार खा गे, सबो डहार ला चले गे। हैं, अब ये देख, कोरोना बीमारी आइस नहीं, ये ज्यादा मार खा दिस। ओकरे बारे में एक ठन गाना बना रहे हंव मैं हा। अच्छा। हाँ, कोरोना के बारे में बतावंव एक कनी। जी, जी। ले बतात हंव। कोरोना बीमारी आए हे 2020 में, कोरोना बीमारी आए हे 2020 में, हाहाकार ये होगे भैया भारत के देश में। रोना घलो ये परगे दाई देश अउ विदेश में। मोदी अउ भूपेश भैया मन ला चिंता होगे भारिया। सही ल कहत हवंव मोरी दीदी, नोहय ये हा लबारिया। बड़े बड़े डॉक्टर मन घलो पड़ गे बड़ा सोच में। हाहाकार ये होगे भैया भारत के देश में। क्या बात है, बहुत सुघर। अभी आप मन ह, जैसे हमन बात करन तो बतात रहे हो, अतने सुघर आप मन ह पंडवानी गात हो, पंथी गीत गात हो, हाँ। गोपीचंद कथा करत हो। हाँ। अतेक सारा आप मन के पास, जो है कहे जाए तो टैलेंट है। हाँ। कहीं ना कहीं, और आप मन अभी जो है रोजी मजदूरी करके अपन के जीवन यापन करत हो, हाँ। गरीबी स्थिति से गुजरत हो, का कुछ आप मन ला कहीं कुछ मदद मिले हे? कहींच मदद नहीं मिले ददा, कोई हमला मदद नहीं करे, ना कोई हमला पूछे बर भी नहीं आए। ते का खाथस दाई, ते कैसे करथस, तो तोर पंडवानी चलत हे कि नहीं चलत हे, तोर भजन भागवत चलत हे कि नहीं, कुछ नहीं पूछे ला आए। अब आज के दिन में सब तो बंद हो गे, कामे जियन लेन बता ना। महंगाई के महंगाई में तक, अउ जिए के मौसम नहीं दिखत हे, अउ हम कमा भी नहीं सकत हन ढेला पथरा ला, कामे जी। शरीर है, बिल्कुल। बता न, कामे जियन ददा, ही तो काहे लागत हे। हैं? जिए के हमला ज्यादा फिकर हे, सबसे बड़ी बात। हैं? अब अतेक हे करके गा के अपन खुद हम गाना बना के पंथी में गात रहेन, जी। अउ खुद अपन गाना बना लेथन कुछ कुछ। कतेक उम्र होही आप मन के? मोर उम्र ह आधार में ना, आधार में 63 के जन्म बता हे। अउ पहिली पढ़त रहेंव नी, तेमे के भाव में 52 के जन्म बतावत हे। अच्छा। तब काला बतावंव मैं, अब आधार हे, ज्यादा विश्वास हे। वही अब दिखत हे। वही दिखत ददा। हम सुने हन कि कलाकार ला पेंशन दिही करके, त हमला आशा हे कि सरकार हम मन ला पेंशन दिही। काबर काम करो त हम कर नहीं सकन, रोजी मजूरी तब जाए नहीं सकन, ईंटा पथरा तो बोहे नहीं सकन। तब यही हमर जिंदगी रहिस हे, कलाकार करके जियत रहेन। तो अब कलाकार के तो प्रोग्राम चलबे नहीं करत हे, तो हमला आशा हे कि सरकार ह कुछ पेंशन दिही कलाकार ला, तो हमू ल दिही करके हमला आशा हे भाई। बिल्कुल, हम अपन चैनल के माध्यम से बिल्कुल शुभकामना देना चाहबो आप मन के जो है लगातार कार्यक्रम चले और अच्छा अच्छा जो है हमर छत्तीसगढ़ के जो है कला संस्कृति ला आप मन बगरात रहो। और संगवारी हो, आप मन हा सुने हो, इंखर मन सन हमन हा गोठ बात करे हन और इंखर बारे में भी आप मन ला जाने बर मिलिस होही। आज भी देखो, लगभग 60 साल के उम्र हो गए, फिर भी जो है लगातार पंडवानी पंथी के माध्यम से जो है छत्तीसगढ़ के मान सम्मान ला बढ़ावत हे और कला संस्कृति ला आगे बढ़ाए काम करत हे जानकी बाई बंजारे जी हा। और ये उम्र में भी अभी देखो, रोजी मजदूरी करके अपन जिंदगी पहावत हे, तो कतना जो है एक गरीबी स्थिति से गुजरत हे। तो आप मन ला भी अगर कोई सहयोग करे के इच्छा होही तो बिल्कुल मदद कर सकथो संगवारी हो। कुम्हारी में अभी आप मन हा इंखर गांव के नाम ला भी सुने हो, बताइन हे। और कुम्हारी में भी जैसे आहू उत्सव मोटर्स के पास है, इंखर जो है भतीजा के घर है, राजेंद्र कुमार बारले जी, उंखर से संपर्क करके आप मन भी सहयोग कर सकथो, मदद कर सकथो। छत्तीसगढ़ के जो है कला संस्कृति ला आगे बढ़ाए काम करत हे, इंखर सन गोठ बात करे हन। तो कहीं ना कहीं हमरो जिम्मेदारी बनथे कि कलाकार मन के जो है हमू मन ह मदद करन। तो अभी हमला दव विदा संगवारी हो। हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगही तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, आगे बढ़ाहू ये वीडियो ला। और मिलथन कोई नवा और कलाकार के संग। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।